हेलो गाइस, मोर मिनी व्लॉग में आप मन के स्वागत हे। बिहनिया बिहनिया उठ के मोर दीदी मन ह रंगोली बनात रहिथे। एती बर तो लाइट लगात रहिथे। समझ रहे हो आप? मोर माँ ह एती बर गोबर में लिपत रहिस हे। बाहर ला देखथो तो मोर घर में केरा पत्ता लग गे रहिस हे। गौरा गौरी चौक तरफ जाथो त चुलमाटी जाके तैयारी चलत रहिस हे। ओकर बाद घर आके देखथो त रंगोली बन जथे। पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो। अब तो संगवारी हो, सब्बो रंगोली तैयार होगे। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? अब तो तैयार होके बेरा होगे। पूजा करे के बेरा म चगरी में कूदे ल धर लेथंव। जेकर बाद माई पिला के संग जोरिया के लक्ष्मी माता के पूजा चालू करथन। वैसे सब्बो संगवारी मन ल मोर और मोर पूरा परिवार के तरफ से दिवाली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई। और आप सब्बो संगवारी के घर में लक्ष्मी माता की कृपा बने रहे। पूजा होए के बाद तो मैं सुरसुरी ल धर लेथंव। गाड़ी काकर ए तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। फटाका फोड़त रहिथों त मोर दोस्त आ जाथे, त रात बिकाल के हमन घूमे ल चल देथन। घूमे के बाद तो एती ल देखथन त ताश खेलत रहिथे। पैसा ही पैसा होगा। मैं ह उठ के देखथों त हमर गांव के जम्मो मनखे मन ह गौरी गौरा देखे बर जोरिया गे रहिस हे। गौरी गौरा आए के बाद तो हमर गांव के जम्मो मनखे मन ह पूजा करे ल धर लेथे। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? सब झन ला देखे के बाद तो मैं हीरो असन नाचे ल धर लेथंव। लड़की के तीरे तीर नाचत रहेंव, का झन पड़ जाही कहिके, लेकिन कोनो ह भाव नइ देत रहिस हे। नाचे के बाद तो महूं साटा मरवा लेथंव, लगथे त अब्बड़ नाचत रहिथंव। ये भाई साहब मन तो अपन कला ल देखात रहिस हे, जानो मानो महिच हीरो हरंव। तो हेलो गाइस, मैं आप मन ला लेके चलत हूँ भादा गांव के गौरा गौरी विसर्जन में।